सखर जे सीनियर सियासतदान ऐं पाकिस्तान मुस्लिम लीग फंक्शनल लेडीज़ विंग जी मरकज़ी अॻवान मैडम ख़ुर्शीद अफ़गान चयो आहे त हज़रत साईं पीर साईं पागारा जे असूलनि वारी सियासत ते अमल कंदे समूरी ज़िंदगी शराफ़त ऐं असूलनि वारी सियासत करे इज़त कमाई आहे। पर कुछ माण्हू प्रिंस आगा खान, आगा ज़ुल्फ़कार, संदसि पुट ख़िज़र अली, हैदर अली, संदसि धीउ रुख़साना, मुड़ुस मुस्तक़ीम ऐं महमूदा मुंहिंजी सियासी साख खे ख़राब करण जूं कोशिशूं करे रहिया आहिनि। अहिड़ो इज़हार हुन पंहिंजी रिहाइशगाह सखर में मीडिया सां ॻाल्हाईंदे कयो। मैडम ख़ुर्शीद अफ़गान जो वधीक चवणु हो त इन्हनि साज़िशी माण्हुनि खे ख़बरदार थी करियां त हू मुंहिंजी सियासी साख समेत कोयटा ऐं सखर वारी प्रॉपर्टी ते नज़र न रखनि। जेकॾहिं को बि गैर क़ानूनी कमु कयो त इन्हनि ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई कराई वेंदी। मैडम ख़ुर्शीद अफ़गान वधीक चयो त मुस्लिम लीग फंक्शनल पाकिस्तान जी ख़ालिक जमायत आहे। हुर जमायत कफ़न ॿधी वतन जी आज़ादी जी जंग विढ़ी ऐं मुल्क जी सलामती लाइ बि हर क़ुर्बानी ॾियणु ॼाणियूं था। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचे।